हवामहे प्रियणान्त्वा प्रियपतिगुं हवामहे निधिनान्त्वा निधिपतिगुं हवामहे पशो मम आहमजानि गर्भधम्मा त्वमजासि गर्भधम्मा जाननं देवितां कपितजम्बो परचारुभक्षणम् उमासुतं सोगविनाशकारिकां नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम् मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वज मङ्गलं पुण्डरीकाक्ष मङ्गलायस्तनोहरि मङ्गलं भगवान् शम्भो मङ्गलं वृषभध्वज मङ्गलं पार्वतीनाथाय मङ्गलायस्तनोहरिहराय मङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वादिसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते नमो देव्ये महादेव्ये शिवाय सततं नमः नमः प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मृता जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा दात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तुते गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वराय गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः अखण्डमण्डलाकार व्याप्तं चराचरम् तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः ब्रह्मा मुरारी त्रिपुरान्तकारी भानो